लेकिन मृत्यु सबले बड़े सत्य हे। कोनो जबरदस्ती ओला मारे सके? कइसे? उसने होतिस त एको झन बांचतेन, सबके दुश्मन हे, भोरहा मत रह। हाँ? कथा वाला, कथा वाला दुश्मन। एकर ह चलथे रे, हमन मरत हन, तेकर ले मरिच जतिस कहे। का हमन मन बर तपनी नइ तपत होही, हमरो बर तपत। हाँ, लेकिन भगवान हमर दाना पानी लिखे, थोरे मर जबो। मरना होही ते दिन मरबो, देखे जाही। कइसे? काकरो कहे ले कोनो मरे नहीं भाई, अतका परफेक्ट बात। जनम विवाह मरन गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। त मरे बर जे डर्राइस नहीं, भगवान ओकर बबा नहीं मिले, मैं बता देत। जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नहीं मिले। हाँ, हम चार घांव बांच गेन, अउ नहीं मरन। हाँ, चार घांव। त गा, एक घांव कोलिहा से एक्सीडेंट हो गे। मोटरसाइकिल में जात रहेन, हम माड़ी में गिट्टी घुसर गे। एक महीना ले कथा वथा बंद। त एक घांव लाइन में चटक गे, वे दे। उही दिन ले पातर सीतर हो गेंव, महूं बने रहे। दंदल ले। एक महीना ले खून निकलिस गा अपने अपन, ए दे, अभी चिन्हा हे। इलाहाबाद ले बरात आ रही, ब्राह्मण शादी। अउ वो घर वाला कथे, "भांचा, तोर बहिनी के शादी गा, त पढ़ देते।" कथे, "ले भाई, ठीक हे।" इलाहाबाद वाला मन सुनही। अब पढ़त हों त पहिली झालर लाइट ला अइसे अरोय, कोकटी बना के माइक वाला मन, अब तो अइठो। अइसे पेंचिस में पहिली अइसे कोकटी वाला रहय, अइसे अरो दे रहय झालर लाइट ला। एक झन लइका आइस अउ हला दिस, वो वायर हमें गिर गे। हाँ, कहाँ के सन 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 तिरिस, करेंट लगथे ना त होश रथे, हमला लगे हे तब जानत हन। अइसे सकलाथे खून अइसे। मैं परे परे सोचों, कइसे नानचन होथों रे कहे। वो खून ह सकलात रहय। हाँ, धन तो भगवान के कृपा हो गे, तब एक झन धर के ओला झूल दिस। अउ वायर ह टूट गे, तब बांच गे, त कथा बोलत हों, बबा ल बांचतेंव मैं। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।